ओकरा दोस्त के द्वार के कोनो पहचान तो बता दियो। ज्योति महाराज के द्वार के पहचान बता दे छी। बाबू हे हो जोगी जी, बाबू हो, ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ है। अशोका वृक्ष लागैया। हाँ जय हो। और अशोका वृक्ष के बगल में साइड में धर्म के गहबर है। पश्चिम से पूरब वो धर्म के गहबर है। ठाकुर जी ठीक से बाबू, तू जा जा अपन काम करो, हम दोस्त के द्वार के रहिया धरिए। ठीक से जोगी जी। ए धैल कहियो ना गरिया हो जोगिया, ए यार के दुआरिया हो चललई। किया हो बाबू श्याम, किया हे मैया श्याम, चालू भेलियै हे तो साखे दुआर हो राम। हे तू घराला बतिया हो चललई, जोगिया पे रखिया हो चललई, चली भेलई हो यारा के दुआर हो राम, किया हो रामा। जयबे बाबू सब यार के दुआर हो। ये कधा पाओ धापैया जोगिया, ये धापन हो तो सारा हो जुमलई। किया हो बाबू श्याम, आह जय हो। किया है मैया श्याम, तेसर धाम है अपनो दुआर बना हो राम। एक धापा धापैने जोगिया, धपने हो तो सर हो धपिए, किया हो बाबू सा। तेसर धापा यारा के हो तू वाह रन हो राम, जुबी गेली हो राम, दुआर बना हो राम। किया हो रामा। जुबी गेली हो यारा के हो दुआर रन हो राम, जुबी गेली हो यारा के हो दुआर। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। दोस्त के द्वार जुमलो, लेकिन दोस्त के द्वार पर के करो नहीं देखे छी। सीनी आवाज लगावे छियै, घर में होते घर से बाहर निकलते 5 मुट्ठी भीख दान में मांग लेबै। ए घर छियै घर छियै। सबके तू अरिया रे को पीछा मांगी जागी भो जाना रे करिया। मत जई है बिना के दुआर रे सबके तू दुआरिया हो गोपी चाँद। ये मांगी चांगी तू चारा हो करिहा। किया हो गोपी चाँद। मत जइहा बिना के दुआर रे तोरा। आए लागे ये कोई हमारा दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये एक सवेर से श्री राम के नारा लगाबैया दरवाजा पर से ने तो सड़खी नौरी के आवाज लगाबै छी कि गे नौरी जल्दी से घर से भिक्षा लेके आ जोगी जी के दयाब हो। हाँ के कहाँ गेले किया न भाई रे। सौलखी गे ना ओरिया दुलारिया। सौलखी गे ना ओरिया दुलारिया। अपने जाला दिसे के नरी गई जाला दिसे गई। देख आई है न गई सोलखी के गवारिया। हे के आई है न गई माता के। जब गई है निकाह। रहियो की करे रही? की कहली? कहलियो ते काल से चिकरे रहियो कतऽ रही? की कहै छी? तोरा कहै छौ कि आइ एते जरूरी लागल रहे, आइ तोरा एते जोर से चिकरलियो, तू कतऽ रही? सुतल रही गे? खबी। हाँ? तू खबी गे? तोरा की कहै छौ हमे, तू की बोलै छीही? तू ही तऽ कहै छी सुतल दी, खाय ले कहाँ लेने एली? तोरा एक बात कहै छौ, आइ लागै अपना दरवाजा पर कोई जोगी महात्मा अइले हुए। होगी? जोगी गे जोगी। कते होगी लीला होइ छै? आइ लागैये अपना दरवाजा पर कोई जोगी महात्मा अइले हुए। बोगी? नहीं के जोगी जी के जोगी जी जे भिक्षा भिक्षा मांगैये। भिक्षा देले तब ना। आज सवेरे सवेरे अपना द्वार पर श्री राम के नारा लगावैये। केकरा कोना? अपना दरवाजा पर सुनी ना आवाज आबै छौ अपना दरवाजा से सरंगी सितार के। कहाँ? सुनही ने। लागैये ने? लागे छो जोगी बाबा एलो ये। जल्दी से घर से भिक्षा ला ले आ जोगी जी के दया भो। भिक्षो? आ देखने है कि जोगी छै के है। भिक्षो लिया पड़ता है। हाँ जल्दी से जो आ जल्दी से चले है। केना के जेबै? हवा जोका जो पानी जोका चले है। हमे कोनो हवा पानी नहीं छियै जे हवा पानी जोकना जेबै चलि एबै। के जल्दी जो या जल्दी से चले है। केना के जेबै जल्दी? दरबार मारने जो आ दरबार मारने चले है। मार के सिखा दे ने। क्या तोर दरबार मारे नहीं आबै छौ? हाँ। नहीं जो जल्दी से। पहले दरबार मार के सिखा। अगे तू नहीं देखली जे केना के दरबार मारे छै? ना। आँ? हाँ। एना का फड़ा कस ले आ सीधा दरबार उठा दही। कसी के नगे है ने। बुझली? उठा के देखा ने। हमरा नहीं आबै ओते दरबार दै ले। ए ने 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 कस। बुझली? जल्दी से जो या जल्दी से चलिया दरबार देने। अगे ई चश्मा त बुढ़वा वाला छो, बुढ़वा वाला चश्मा कहिया लेली? रात के ई पिने छै दिन के ऊ। क्या तो ने बात करे छी? ओ बा ई त बुढ़वा के चश्मा पिन के लैया। बुढ़वा हरा जेते, हरा जेते बुढ़वा तब की करबो? अगे हे हले जो जल्दी से। आए चलकी नवरिया है आज जइया अपना। चलकी नवरिया के ते आज जइया अपन देखुआ। चलकी नवरिया है आज जइया अपन हे दुआ। चलकी नवरिया है आज जइया अपन दरबार। एक धापा हम धापियाई धापने हो दोसा। एक धापा चलकी धापे धापने दोसा। एक धापा हम धापियाई धापने हो दोसा। एक धापा चलकी धापे धापने दोसा। दोसा धापे हम जुमलो अपन। चलकी नवरिया है आज जइया अपन दरबार। चलकी नवरिया है आज जइया अपन दरबार। बहन जी हाँ। एना में नहीं जा सकभी। तब? आ पूरबा ही राजा साई चललई चलकी नवरिया रे जा चल हे रे सलकी नवरिया रे जा जान रे जान रे आज जाइए अपन दर बार रे जान। ए पूरा बाहिरा चल चल खिन मरियो रे जान जान चल खिन मरियो रे। निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। ठाकुर जी हो। टांग छुबै छियै बाबा। खुश रह दैया। बाबा दैया हे। ई चौकी के पौआ कथी ले लटकेने छौ? हे दैया, ई चौकी के पौआ नहीं छियै, ई जोगी के सरंगी छियै। एगे हाँ। एकरा देखै छी। कोन चीज? पीछा में। हाँ। ई लागै छै बच्चा चोर है गे। दौड़ो ओ लोग सब आया बच्चा चोर है। हे दैया ओ ए, लोग सब आया। ए, एना में हे, एना में हे सुतल, दैया सुनो। एना में सुतल को लोग कहते हो बाप कल्याण चोर एले, सब भागते एतै। आ, दैया हे। हाँ। हम कोनो बच्चा चोर नहीं छियै, हम एक गौरख नगरी से। अच्छा सुनो, तू जब बच्चा चोर नहीं तो सेनका चोर छिया। एक गौरख नगरी से हम जोगी बैरागी छियै। पता से सेनका चोरा चोरा लाबै छ। 5 मुट्ठी भिक्षा कारण तोरा दुआरी एलियै यौ। ओ जबन का के चोरा के लए के जाइ छौ, जोगी बना के मंगबै छौ। हाँ। हाथो आर देखै छौ? दैया हाथो देखै छियै, पहले घर के गार्जियन के बोलाबो, ओकरे सपना में हाथो देख देबो। हे या छै घर के यदा गार्जियन। तोरा आँख में भजा भेल छै एते लोग जे गार्जियन छी। हे दैया। बैठो। एने घुरो ने, और लोग ने देखे तो। यानी कि पहले हाथे देखेबो। हाँ महात्मा बाबा। ठीक छै दैया, बैठ जा। महात्मा बाबा। हाँ दैया। पहले हमार देखो, पहले हमार देखो, पहले हम दोनों बहन में पहले विचार बनाला के देखेबो। रुक, दोनों टा बहे गए, दोनों टा में मना नहीं लड़े कर, दोनों टा झोटा में झोटा बैल तब लड़ही देखी केना है। दैया हे। पहले हमार देखो। सुना, ई बताबो जे तोरा दोनों बहन में बड़ के छियो? यह या छियो। एकरा बालो बच्चा छै। यो हमरे छै, सकल नहीं देखै छै के बड़ छै। हमे तोहर छियो। भए सकै छै तू बनमानु के होब। हाँ। ए हो। हाँ दैया। जोगी छाकी जोगी के जोर। तोरा नहीं लखाय छ, ई तोर बहिन छै, लेकिन ई कहै छ हम जे छै एकरा से छोट छियै, हमरा से बड़ छियै, आ तू कहै छै हमरो बेदरा इएह छियै, तऽ तू बनमानु के नहीं भग? इएह ने कहलकै ओकर बेदरा छियै। दैया हे, यानी कि बड़की छियै? नहीं छोटकी। तऽ तू बड़की छ तऽ पहले तोरे देख दै छियौ। लागै छै एकरा लखे नहि छै, आँख में भजा भए गेलै। हमरा खूब लखाय छै दैया, लेकिन तोरा लागै छै ई कुकुर चाल चले चले जे छै ने तोर लक्षण पूरे खराब भए गेलै। हमर देख जाने। की नाम छियै दैया? ख्याल बिसरि गेल। अपन नामो बिसरि गेल हो। सुनीता दाय। सुनीता दाय। दाय। ध्यान ध्यान ए रुको, ध्यान कतऽ रहै छौ, नामो भूल जाइ छी। कुछ दिन में तऽ तू सब चीज भूल जाइ। तोरा हसरेखा में देखाबै छौ हे दैया। हाथ कथी ले मचारै छौ? बाबा हो, एकरा एकरा हाथ में देखो तऽ लकीर छै कौन कथी के? कथी के कहबो तब ने। भाग भविष्य के। अब कहो भाग भविष्य कथी के? बाबू एक और भाग भविष्य पहले से जरल सुनो छै। सुनो सुनो, देखत लड़का एकर जोग लागतै कि नहीं लागतै? केहन बढ़िया लड़का मिलतै कि नशेबाज? एकर पहले कपार जरि गेलै यौ। एकर? हाँ। की किया? लिखल लिखल किछु? एकरा हसरेखा में देखाबै छै, एकर एको गो लक्षण ठीक नहीं छै। हमे आब मरि जेबै। एकर मरबह तऽ नहीं, लेकिन तोरा मरे से भी बदतर हेतै। दैया तोर बहुत गजन लिखल छौ। एकरा साउस के हाथ में। नहीं तोरा इतना गजौन छ कि तू तरप तरप के मरबो, लेकिन तोरा भगवानो जल्दी मौत नहीं देतो। ती धरती पर तू तरप तरप के रह जबो, लेकिन भगवान तोरा मौत नहीं देता। तू मौत के लिए तरसब, फिर भी तोरा मौत नहीं देता। एक भी जगह मांग भी नहीं देता। अमर देखा जोगी बाबा। की नाम छिया? सुपना खा। रावण खानदान से छ? ना, यदुवंशी खानदान से। तब सुपनखा नाम के राख लगा तोर दैया। की? तोरा हसरेखा में बताबै छो। की? तू जहर के पुरिया छो। खा के मर जबो। तू जय घर जेबहो वही घर के उजार देबहो, आग लगा देबहो। तोरा ससुरार में बुढ़िया सासू जे होइतो बिना पेट्रोलो का आग लगा देते। तू ओकरा भोर सांझ चौका लगबे भो, झोटा पकड़ के ए बाबा सौंस रुको रुको मारबो। रुको रुको, हमें तो सुन लिए भोरे टा का चौका लगबे छै, आइ काल्हि साँझो के चौका लगबे छै। एकरा सन के पुतोह अगर जेते तो भोर साँझ की दुयो पहर के बुढ़िया के चौका लगबे पड़ते। बैठ के खाए ले नहीं देते। महात्मा बाबा दैया भीख ले जल्दी दोसर द्वार जा। हे दैया हाँ आज तोरा हाथ से ये जोगी के भीख दान लई के लिए नहीं लिखैया। से क्या महात्मा बाबा? तो अपना घर के गार्जियन के बुलावो, घर के मालकिनी के बुलावो, ओकरे हाथ से भीख लई के लिए ये जोगी बैरागी के लिखैया। क्या हमरा हाथ में की भेलै? हे दैया हाँ कुमार लोग के हाथ से जोगी भीख नहीं लैया। जकर शादी भेल रहे ओकरा हाथ से नहीं ले छै। तोर मन शुद्ध नहीं छ, तोर मन साफ नहीं छ, या कारण जोगी के तोरा हाथ से भिक्षा नहीं लिखैया। नहीं लेबो तो तोरा दैयो के बैठल छै। तो जा घर के गार्जियन के बुलाबो। गिरामा